अभी आप सुन रहे हैं JDR म्यूजिक मैथिली की शानदार प्रस्तुति। भौजाई कहेली देवर तनिया खरा में आई नता में हमारा लागेली भौजाई कहेली देवर तनिया खरा में आई कहतारी हमारा से होली में लड़े के कहतारी हमारा से होली में लड़े के कौन रे खलीफा के घर के खलीफा के घर के डीजे गुड्डू राज सादीपुर चौक समस्तीपुर वारिस नगर। शादी के बनौले बारी फागुन में पछुआ दुनु जो बन फूल के भइल बा कछुआ शादी के बनौले बारी फागुन में पछुआ दुनु जो बन फूल के भइल बा कछुआ उमकल बारी हमारा देहिया पर चढ़े के उमकल बारी हमारा देहिया पर चढ़े के कौन रे खलीफा के घर के अभी आप सुन रहे हैं JDR म्यूजिक मैथिली की शानदार प्रस्तुति। हो सुबोध पिचकारी बा छोट हो हम बानी पातर छितरू भारी मोट हो सुनो अनुराग पिचकारी बा छोट हो हम बानी पातर छितरू भारी मोट हो अवध से प्रेमी राइटर थारू खोजे करे के अवध से प्रेमी राइटर थारू खोजे करे के कौन रे अभी आप सुन रहे हैं JDR म्यूजिक मैथिली की शानदार प्रस्तुति। खलीफा के घर के नता में हमारा लागेली भौजाई कहेली देवर तनिया खरा में आई कहतारी हमारा से होली में लड़े के कहतारी हमारा से होली में लड़े के खलीफा के घर के डीजे गुड्डू राज सादीपुर चौक। मोबाइल नंबर 8259433367